Assalamualaikum. Maman Sidi Mitwar Baba Alam. Bina karante baitobazi. ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिन अखरनि ते चटा भेटी पार्ट नंबर 6। हेॾा हेतिरा वॾा वाइदा कया ठही निभाईंदे या महल करण ग़र्ज़ करण ईद बराद ॾियण वठण ॾियण पंहिंजी भली मुठ मीमुठे मिठू मोहबत बि अजीब शइ आहे। फितरत पंहिंजे पंहिंजे असर में हूंदो आहे। ही खेल मिठू हलणो आहे, हलंदो पियो टाइम वक़्त जो। घड़ी घड़ियाल 1 खां 12 24 स्टैंडर जो, 1 खां 16 32 स्टैंडर जो टाइम पीस वाच जे। जी मुए जेसी ताईं चंड ऐं तारा हलंदा पिया दरिया समुंड ते पाणीअ ते, ॿेड़ियूं ॿेड़ा लाचूं जहाज हलंदा पिया, कारे रंग जी ॿकरी अछे रंग जो खीर ॾींदी पई, ओसी ताईं हलंदी पई दुनिया। ये अलफ या त पंहिंजो कचो घर आहे मिठू, न त मींहं जी बि दुआ ॾींदे। दर्द दुख अज़ाब अकेलाई उन खां सवाइ तूं छा ॾींदे हाण कुझु काफ़ जे। कुझु करे सुस्त उठी एतिरी न हण लबाड़, कुझु थी हक़ीक़त पसंद ईअं न तूं निहार। कमी ॾेई कोन लबाड़ मोहबत सां मिठू चवे। वाओ ये वीचार करे सुस्त उठी कुझु करे एतिरी न हण लबाड़, कुझु वाइदा पार तूं हक़ीक़त पसंद थी महाड़ कमी ॾेई कोन डाड़ मोहबत सां मिठू चवे। वाओ ये वीचार करे सुस्त उठी कुझु करे एतिरी न हण लबाड़, हक़ीक़त पसंद थी कुझु कम करे ॾेखार। कमी ॾेई कोन डाड़ मोहबत सां मिठू चवे। वाओ ये वीचार कर हाल अहवाल पियोरजन उन्हनि सां, जे कन तदार को हीअन सां हंधाइनि। मर्द हुजन महल जा जे महल ते कम अचनि, ईअं न थिए जो ॿुधी पोइ वाए वाए पिया कनि। लोक खे ॿुधाइनि त असां मिठूअ ते कयो अहसान। अलफ नून उन करे अहसान करे छॾिजे विसारे, ईअं चङा पिया चवनि। हिकु हथ ॾिजे ॿियो हथ न ॾिसे ईअं पिया ॿुधाइनि। दिलि जी ॻाल्हि दिलि में कहिड़ा ज़िंदह दिलि सम्झनि। मिठूअ खे अहिड़ा ई मिलनि जे अहसान करे भुलिजी वञनि, अहसान करे वञनि भुलिजी। जी मुए जे उन्हनि खे मिलंदो ॿीणू थी इहो यकीन वठनि, जे ईअं न कनि तुंहिंजा नाले जो भरम रखनि, पोइ ईअं न चवनि त असीं हमदर्द हॾ ॾोखी आहियूं। वाह नून वहिंवार हमदर्द हॾ ॾोखी अहसान कंदड़ परे खां पधरा, न ॼाणनि न सुञाणनि ईअं अहसान करे हलिया वञनि। रुगी ॿुधियो ॻाल्हि पिया उन्हनि लाइ पाण पटोड़ीनि, जेके कमज़ोर हीणा ज़ईफ़ ॾुबरा आहिनि जे। जी मुए जीअरे हिन जहान में जेके मोहबत सां मिलनि, पंहिंजे हथ सां ॾियनि ऐं महल ते कम अचनि। जीअरे हिन जहान में ठोरा लाइजनि तिन जा। जी मोलफ ॼाण ख़बर न आहे कहिड़नि हालनि में हूंदे,
ॼम में कम आहिनि सारी ॾोट हूंदे सारियो पिया तोखे सारियूं अची बि कोन थो।